सेवा भाया गावडी चरायो। वाह। चराय कोनी करन को काई म। भलाई तम खोटो पाडते हो, ई छोरा कॅमेरा लेन बेटो छ हुंडा ग। एर कॅमेरा माईती मार वाते काढा आपण। बराबर छ। सेवा भाया गावडी चरायो। हा। पण कतरा दन चरायो? 11 वर्ष लकडी लीधो, 11 वर्ष आंग लीधो, 12 वर्ष लीधो। अन महाराज आताणी केरो छ, ई महाराज एन कच घाघरो फेरावचू, एन फेटिया फेरावचू, अनि एन रातभरेम दबावचू, मन काई घाघरो फेरायची, तो डिले परेर कपडा ई बाद रकाडूनी मा। आबावच कले। सोटा लाव्या, तलवार ला। मन कच महाराज बगर मुचेरो आयो कलागो। हा। अन ढावलो भोलेवा कुण आबालेर। ये बाई म्हण क्या? तिन्ही जणी येती या बा। सायत्री फुला। लीला। कधी एक नगारा वाजेला। नरेंद्रेन कुछ मात्रा वेंडो महाराज मन सोबती बलायोच का तू? हा। डबल असे महाराज काई बलाय तो लिंगापुरेम कोनी आवो। मस्त बोली ती। बोले बोलेरो फेर 1.25 रुपयारो शेर। हा। म काई बोलो? वाह। सेवा भाया गावडी चरायो। कतरा दन चरायो? मोदी चाया कतरा दन वेचो मोदी? अभी लगे वेचरो। आता हमारो लेक्चर साहेब बेटो छ। हा। आता कोई पुलिस वाळा बेटे छ। वाह। कोई कर्मचारी छ, कोई डॉक्टर छ, कोई इंजीनियर छ। हा रे। कतरा दन मोदी चाया परायो? 21 वर्ष चाया परायो। चाया पराव किनो काई वो? चाया पराया वाळा तो पंतप्रधान को बणाया वाळा तो। पण सेवा भाया काई गावडी चराव किनो काई? गावडी चराया वाळा तो सेवा भाया कार्य को करे वाळा ते। मारो मुद्दो ई छ। हा। सेवा भाया गावडी चरायो, वाह। पण एकच दन गावडी चरायन को, हा। मोरेरो जीव बचायो। एकच दन बाई धुडेर शिरा बनायो। एकच दन गावडी चरायन को, हा। धुडेरो शिरा बनायो। एकच दन गावडी चरायन को, भाटारो नगारा घोरा नाखो। गावडी चरायो, 11 वर्ष गावडी चरायो। वाह। पण ओर माईती बी आजी मोदी नंगी वु गावडी चरायर काम कोनी किदो। पंतप्रधान बोलो। व्यवहार किदो, व्यापार किदो। अनु छू वेले खा। राजू। अनु छू। मारो प्रश्न म मांडो। हाँ। छोरी। वाह। हवेली। हवेलीर कोनी। हाँ, बेटे। पीडिया पिलोनेरी वेल ये, सातळो काळ पडिये भम जाया ये, हाँ। सातळो सुखी रिये तो मल जाया ये, हाँ। एकी लुंगेन दोई खाया ये, हाँ। एके सेलान दोई धोया ये, ई वात विधी कना। सेलान धोवच काय म्हणतो? ई वात विधी कना भिया। जना आपणे समाजेर माई पिछड़ो पड़गो तो। जना जना हमनेन राजस्थान छोड़ेरो काम पड़गो। एक एक वेगे। हम आपरे अत्याचार विदो, हमनेन धासेरो काम पड़गो, हमनेन राजस्थाने माईती, हाँ। हमनेन घबरिया नाके, वाह। जना घरे माई दी छोरी कुंवारी र, हाँ रे। दी छोरी कुंवारी। कुंवारी र, वाह। अन दोई भाई भाई वाते किदी रातोणा भिया, आओ। आता लोक रे देनी, हाँ रे। ये राजस्थानेम आपणेन अब रे देनी, वाह। पछ काई करिया, हाँ। आपणे कन कलागो गौ धन छ सारी वात बराबरी छ। हाँ। तू एक देशेन चलो जो, म एक देशेन चलो जाऊ छू, जना छोरीन रोवणी छूटी भिया। जना गीत बोली। जन छोरी रोई। वाह। ए सातळो, हाँ, वाह। पीळी पिलोणेरी वेल ये। वाह, वाह। सातळो एकी लुंगेन, आपण दोईन एकी लुंगेन खाती ती। हाँ, वाह। एकी वेरीरो पाणी भरती ती। वाह, वाह। एके सेलान दोई धोती ती। हाँ, वाह। अब आपणो विचड़ो पड़च। 20-20 वर्ष कोनी भेटे एकेमेके। जन छोरी क सातळो सुखी रिय तो मल जाया। काळ, अब काळ पड़गो कलागो, हाँ। अब भम जाया कलागो। अनुवाद छु। अबल्या को जाणजो, छाणजो, पचत माणजो। सेवा भाया को। ई सेवा भाया को, ई टिक्का महाराज आयो कतेती। वेंडो। हाँ। अबे वेंडो, हाँ। अरे ई वात देमाजी गुरु को, शिके शिकावच, शिके राज घडावच, शिके वाळेरी साज पोळी, वाह। पोळी सोबत घियेर कचोळी। नौकर कात्री चावा होळी, नांदडियारो हो तेवार। 1900? हाँ? 1100 माई वाते, हमारो देमाजी गुरु को। हाँ। आणि ई टिक्का महाराज केरो तो सेवा भाया को पछ। बाप रे। आणि आजी तम मन को तो महाराज तारा उत्तर तूच क। हाँ। को मजा आया। वाह। कार्यक्रमेर को लोस पडिया। कार्यक्रमेम करंट को आया। हाँ, बड़े। करंट लगाया सारू प्रश्न छ। करंट आयेनी कार्यक्रमेम। तम जर मन उत्तर मांगते वियो, हा। मारो उत्तर म जर देतो वियो तो तमार कार्यक्रमेम करंट आयेनी। वा। दे दो पिसान, जाय दो महाराजेन घरेना। हा। हा। आजी आगे रोक तिथं बोलावचा। आजी दिशार बराबर वासे। जना धासेरो काम पड़ो। वा, वा। धासेरो काम पड़ो राजस्थाने माईती। हा। हम जंगली बणगे जंगली। जंगली मारो समाज, खुणाची बेस गे आज दिया। ए! ये लाईटेमा बेस गे। ए जंगली मारो समाज, खुणाची बेस गे आज दिया। आहा। हा। ये मंडपेमा बेस गे। खाओ, लुंग खाओ, लुंग, लुंग खाओ, खाओ लुंग। वाह। बाटी कमी खाओ करन कूचू, दी दी बाटी जबरी कोचच ये। हा। अरे भूकेरो आवाज चालच। वाह। आयज कच भिया एक कोर भरी आ, घाल कच, घाल, घाल, घाल। खोड़ी घाल कच भिया, खोड़ी घाल, घाल। अबे कमी खाओ करन कूचू नी। बळच नी। खोड़ी ती बळच। जंगली मारो समाज, खुणाची बेस गे आज दिया। ए, जंगली मारो से लाईटेमा बेस गे। अरे भारी वेला काढे मार बापन याडी। छो छो मिनारी रे पडती ती झडी। ए मामा, ए मामा, ए झुपडी रे माई। ए झुपडी रे माई मणी कोनी बा। खुणाची बेस गो दिया। ए मारो ए तो मंबोईमा बेस गे। आओ, अरे हमार नरेंद्र महाराजेरो भाई लेक्चरर छ। वाह। जेन 1 लाख रुपया पगार छ, हा। पण वो पर कृपा नाईक साहेबेर छ। जरूर। एकच ना। हमारो छोरा, हा। क्लास 1, क्लास 2 ऑफिसर छ, वाह। पण वन नाईक साहेबेर कृपा छ। हा, म्हणे। हमारो छोरा पोलीस छ, हमारो छोरा डॉक्टर छ, वाह। मारो गोरमाटीरो छोरा कलेक्टर छ, हा। पण कृपा नाईक साहेब। नाईक साहेबेर छ। एकच नायक जन्मेन आयो। हा वा। इंदूर सुधी काय आजाव? ए खुर्ची जो बेटे वेरे छो। हा। ई कृपा नाईक साहेबेर छ। नाईक साहेबेर पगेती। हा। बेटे सुधी काय आजाव तो से खुर्ची बदला फेक द्या। ई 3 वर्षेरो आता गाजरो छ कच। वा। ई महाराज, हा। 3 वर्षेरो गाजरो छ कच, राता दबाव छ कच। बाप रे। माणिक लिंगापुरे माईती धासेनी। हा, हा। लिंगापुरे शेवाट मालम छेनी वा। हा वा। अरे, शेवाट मालम लिंगापुरे, खाया किमो, नायकेर वावर किमो, इथे। कारभारी धुरा किमो, हा। से मालम छोटा है। जंगली मारो समाज, दिवा बेस गे आज दिया। आहा। तेड दिली माई बेस गे। मार दादा पेरो जाडी धोती। हा, हा, हा। बार कसारी बंडी, बार कसारी बंडी, वो न मारी कोनी खुंडी। ई दादा मारो, ई फुप्पा मारो, ई मामा मारो बेटो नारा। थोडा सी बेस गे आज आज। ए, आहा, मारो सा। ये लाईटेमा बेस गे। दादा पेरो जाडी धोती, बार कसारी। वा। सेवा जाळेर माई छा। हा। पण कृपा। नाईक साहेब। हा। एकच हाजू सिका आयो जलमे। तो। से वजाळो वजाळो करगो। हाव। ओन के बहादर। ओन के बहादर। ओन के नायक। हाव। वसो नायक साहेब। हाव। नाईक साहेब मुंबईती आव। जना मुंबईती नाईक साहेब छोड जन वळती पाणीर आबाळ सुरुवात वेतो चाल। झिरमिर झिरमिर झडी पडत लोक वळखला नाईक। नाईक साहेब ओरे गवलीर माई आवगो, एक प्रकारे हमार पुसद तालुकार माई काही आवगो, हा। तो पाणी चालू वे जाव जना पेनार दादी दादा केते ते कच। वा। अरे पाणी आवगो, तो नाईक साहेब आवगो कलागो। आवगो वसंत। हमारो नेता आव तो पाणी लेन आव। आव। आबेरो नेता। आबेर आमदार, खासदार, सदस्य, सरपंच से की चौके मुबड़ काढतो। उंदी ऊपर आबाळ जो तो मुबड़ जाव छे। हावर? हाव, असो एक हो जायचो। कारण, वा। आज नाईक साहेबेर कृपाती, हा। हम जग आंगाडी राजा महाराजा वेते ते। वेते। राजा महाराजा। महाराजा वेते ते। हा। पण ओरे बाद मा हमापरे अत्याचारी विधी, विधी। हमनेन जंगल जंगल धासेर काम पडो। हा, ने। जना हमारो मास्तर हमनेन वार्डन कीधो, वा। हमारो गुरुजी। हा। हमारो लेक्चरर साहेब हमार सोबत 1 घंटारो बायकाट लीधो। वा। PhD करेर तयारी। हा। पण समाजेर माहिती कलागो। वा, वा। वा। कतरा अंगार छ। हा, आणि कतरी वन सिंग। गोरमाटीरो लोई कतरा खळखळ, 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 खळखळ कररो छ। हा। ओ। खळखळ करच आणि। हा वा। कररे छ आणि। पण आतेर महाराजन जिल करी वळवळ, वळवळ, वळवळ कररे छ। हा। वळवळ मत करो। हा। तमनेन काही आयेनी, तमार किली कुजी बंद रखाडो। हा। तमनेन प्रश्न ही आयेनी, हा। तमनेन उत्तर ही आयेनी। खाओ तमाकू न बाजेम सो जाओ। हा। जंगली मारो समाज, जीवा बेलगे आदमिया। हा, हा। ए, मारो लाईट मा बेसगे। मार दादी तेरी घाघरो, बना चवा दादी गाड़ी, ए बना चवा नीर दादी तेरी कचारी। लोक हसे तरी, हे, हे। लोक हसे तरी छुटी कोनी लाज, मेरा घोड़ा जीवा आज भी। हा। हा, हा। ए घोड़ा जीवा बेसगे। आओ, कारण कुछ याद है तो आबाद है। अन भूल पड़ी तो बर्बाद है। हमारी वात हमनेन भुलागी। भुलागी भिया। आपणी वात आपणेन भुलागी। हा वा। आपणे वाते कोईतरी पाणी फेर दिने छ। वाह। हा वा। आपणे वाते लिखाण कोनी लिधो। ई गाम छ। हा। ई गाम छ। ए गामेर नाम काई छ? लिंगापूर। लिंगापूर। वाह। ये माई नायक छ। हा ने। ये तांडेर माई। नायक कारभारी छ। एम कारभारी छ। वाह। एम सरपंच छ। हा ने। एम महाराज मंडळी छ। जरूर। पण तमारात नसा बसेनी का? बेसच ने। हा वा। लढाई झगडे बेसच करे। हा वा। वाह। पण नसाब कुण कीदो? हा, कोण? गोरमाटी। आपणो गोरमाटी। नसाब करेवाळो? गोरमाटी। पण ये नसाबेर नाम कुण दिनो? हा, कोण? सरकार। हे। तंटा मुक्ती अध्यक्ष। जरूर। केर तंटा मुक्ती? केर? विचार आता नाही ना। कळच ना। महात्मा गांधी तंटा मुक्ती। वाह। पण तंटा मुक्ती केर? गोरमाटी। हा। वाह। नाम दुसरेरो। नाम दुसरेरो। ये तमारी रेल्वे चालरी छ। हा, रेल्वे। एवढी निर्मल जारी छ। वाह। आदिलाबाद जारी छ। नागपूर जारी। एवढी नागपूर जारी छ। हमार मुंबई जारी छ। वाह। ये जतरी काही रेल्वे चालरी छ। हा। येरो इंजिनियर कुण? सेवा भाया। बरोबर छ। सेवा भाया लेगो तो ये वाटे दिले तने। जते जतेन हमार गोरमाटीर एक प्रकारे गौधन गो। वाह। ओपरेन लोक सरकार काढी तो रेल्वे वाट। वतेन रेल्वे पटरी तयार कीदेच वो। आणि उदरो नाम लखागो वत। हा। ब्रिटिश सरकार। उदे। हम रेगे। हम रेगे। हा। झाड पाडेवाळ रेगे। रेगे। वाट बणायवाळ रेगे। रेगे। दुसरं आपण धणी वेगे। हा। असो वेरो हिशोब। पछ धान खारेचो धणीरो न गीत का गारेचो वीरारो। वा। जे खारेचा वर गावा। गावनी। गावचा आपण। आपणेन साडीच पेराच कच वन। गोर गरीबेरो तांडो रे नायका, ये तो हमारी गोर गरीबेरो, ये तो हमारी। ए, हे, गोर गरीबेरो ई तांडो रे। गोरगरीबेर तांडो छ नी। हा रे। से थोडी श्रीमंत छ। छेनी, छे। कोई गरीब छ, हा। कोई श्रीमंत छ। वाह। पण जन महाराज, हा। याडीरो गीत गायतो। गायो, गायो। आणि ई बी गीत याडीरो छ बेन। हा रे। ई गीत मारो छे का? वाह। हा, हा। याडी गीत काई बोली? काई? भाटान भेजो कदा बी नायका। भाटान भेजो कदा बी रा, गोरगरीबेरो। ये दो। गोरगरीबेरो। आओ। भाटान भेजो कदा बी नायका। वाह, वाह। केना? भाटान भेजो। भाटा तो निर्जीव छ। हा, बरोबर, भेजो कच। भाटा? निर्जीव। निर्जीव छ। वाह। पण ई मारी याडी गीतेर माई की, बंजारा समाजेर संस्कृतीम की। हा, वाह। भाटान भेजो कत बी नायका। केदो हमारी पारेशी। हा। चाले दो मुकाबला। अच्छा। लुडो सळगो बी आ बंद पडेनी। हा, हा। हा। करन? वाह। आजी दुसरो कडवो फेकी मारी याडी। हा, वाह। झाडेन कळजो कदा बी नायका। झाडेन कळजो। गोरगरीबेरो तांडो रे नायका। हा, हा, हा। केदो हमारी पारे। आओ। पेलो काई की भाटान भेजो। हा। दुसरे नंबरे पे याडी केरी। वाह। झाडेन कळजो। कत बी नायका। झाडेन कळजो लागिये का? हा, हा। पण झाडेन कळजो वताई। वाह, वाह। भाटान भेजो वताई। वताई, वताई। आजी मारी याडी काई वताई। काई? कार्यक्रम समाजेर संस्कृती चालू छे। हा। हा। वाह, वाह। अतरातीज भागो। हा, आजी कोनी काई भागो। आजी काई की? हा, वाह। हांडीन पीतो कदा बी नायका। केदो हमारी। हा, हा। ए, केदो। हांडीन पीतो कदा बी नायका। हा। हांडीन पीतो। आओ, भाटान भेजो। वाह। झाडेन कळजो। हा। हांडीन पीतो वताईच। वताईच या। हा। कत कत छावो। हा। अतरातीच कोनी भागो। वाह। आजी मारी याडी प्रश्न फेकरी। काई? हा। काई फेकी? काई फेकी? हा वा। ए राजू, आओ। ओंदुर प्रश्न तो वेगळे वेगळे छ रे। वेगळे वेगळे। हा वा। हा वा, ओंदुर आन्सर लागे। हा। जरूर। ये धरतीन सुटी कदा बी नायका। हा। धरतीन सुटी कदा बी। हा, धरतीन सुटी कदा बी। हा, हा। बोल, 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 बोल। हा। आओ, भाटान भेजो, भाटान भेजो, झाडेन कळजो, हांडीन पितो, आणि ये धरतीन सुटी वताई मारी याडी। वाह, वाह। आध्यात्मिक छे वो। हा रे। ई बात आध्यात्मिकेर माई बेसाच। वाह, वाह। पण बसारे वाळो वन योगी लागच। लागच। वाह, जरूर। कोनी काई? हा रे। हमारो ज्ञान गीदेम छ। गीदेम छ। हमारो ज्ञान वेदेम छ, तो कोण गीदेम छ। हा। जरूर। पण हमनेन ये वाते कळरी कोनी। हा, ये वाते पाणी फडको छ। हा बा। जरूर। आणि ई बात हा बा। हमारो मंगल महाराज सुरुवात कीदो तो बंजारा समाजेर संस्कृती। संस्कृती। हा बा। आणि संस्कृती गायवाळा छा। हा, जरूर। कोनी काई? वाह। संस्कृती गायवाळा। हानू मळेनी। हा, मळेनी। हानू लाभेनी। लाभेनी। जागे प्रश्न लाभेनी। आणि जागे उत्तर लागत ना लाभच वो। जरूर। अतरा सोपा छ काई? छेनी, छेनी। छे चा। वाह। अरे एक दन गराणे गराणेम चले जायवाळा छा। हा बा। एक दन से गराणेम जायवाळा छा। करण भजन को। हा। हा। सारी धन। सारी धन गमाए गराणेम मुत। आतानी से धन गमाए। गराणे गराणेर माई दन चले जाय। हा। सारी दन गमाए गराणे मा। बेटी सराळे मा। कोनी काई? वा, वा। हाडका बाळी तारी लगडाणी मोडी। लता बाळी तारी घासेरी पुडी। सारी आयुष्य लोग भराळे। काई कोनी लाभेवाळो छ। हा। ओरे सारू, हा। लाभे सारू मुद्दो चावछ। हा, जरूर। लाभे सारू, हा। विषय चावछ। चावछ। लाभे सारू, हा। पाऊले पाऊल देवाळो महाराज चावछ। हा रे। भलती महाराजेती मुकाबला वेनी भिया। वेनी वे। हा, हा रे। भलतीन वात साधेनी। हा, साधेवाळ छेनी। ओ, वा। ओरे सारू तो। हा रे। हा। खूप उंडो ज्ञानी लागच। उंडो लागच, उंडो। हा, बा। सारी दन गमाए गे। हा, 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 हा। ए आतानी बेटी सा। आए जनमे मध्ये येरी कर भक्ती। जरूर मळिय जीवन मुक्ती। तो आवी जग माई फरारे। ए आदानी बेटी सर। आओ, आए जलमे मा देवेरी कर भक्ती। तारे जीवडान जरूर मळ मुक्ती। जरूर। एन मुक्ती मळिय। मळच, मळच। करा रे बापांनो साधन हरीचे। हरीचे। वा। अन जेने करणीचे करू नका। करू नका। वा, वा। जीवणे मातानी भगवानेर साधन करो। वा, वा। हरीरो साधन करो। करो, करो। आणि जीवनेरो कूं तरणो उपाय वछ। वा, वा। ई जीवन, वा, कूं तरछ। हा, एर शोध लगाओ। एर शोध लगाओ। असं जाओ। वन कच भक्ती। वा, वा। वन कच भक्ती। भक्ती। हा, जरूर। हा। वा। दन गमाए गराडे मामुदा। दन गमाए गा। ए! हा, हा, हा। आओ। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब। प्यारे भाइयों, खूप सुंदर अशा प्रकारे ती मालिक महाराज बोलो। संपत्ती आणि संतती। हा, एर बदले बोलो। हा, खूप सुंदर अशा प्रकारे ती बोलो। हाव। आणि मनक्याला संतती लागलीच। वा, वा, वा। कारण, हा, काही लायचो ना काय ले जाय राजा थोडा। माया देवी जाय रसा। काय लायचो ना काय ले जाय राजा थोडा। काय लायचा ना काय ले जाय राजा थोडा। काई लाय कोनी। हाव। अन काई ले जायवाळ छा। काई ले जायवाळ छा। अरे वा वा। पछ? हाव। शिल्लक काई रेन जायेर छ, वो विषय पर बोलो महाराज। हाव। हा। अरे वा। शिल्लक कोण रच? हाव। शिल्लक। अरे वा। संपत्ती रच। वा वा। अन वो संपत्ती सारू? हाव, काई करू लागच। काई करू लागच। आपणे स्वतः आचो वागणू लागच। वोर सारू आपण स्वतः आचो वागणू लागच। वा रे वा। जना, हा, संपत्ती आज निकळच। हा। जना, वा रे वा। संतती वच। हाव। संपत्ती आज जर निकळ की नी, तो संतती, संपत्ती वच, संपत्ती। वच। मुंज करन भिया चाल मत मुंडी। ए, येत येत हाती बोर घाल नाक मुंडी। आंकी माई आसू लेन रोय राजा थोडा, ए, ए। ए, केर सरमाडी बेटो केरी हवेली। ए, केर सर बेटा ओजी केर सर मोडी। ए, जागे रे जागे बरे वाला विराजी कारण उरा जाय राजा। वा, वा, वा। हो, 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 हो। पछ? हा। आतरा कोई सुंदर नरदेह मळोच। वा रे वा। आणि नरदेहेन हाव। आपण वा रे वा, व्यर्थ गमाया। व्यर्थ गमाया छे। जमेनी। हा। वा रे वा। काही काही जागे पर बेटी छ। हा। बेटाई छ। हाव। पण काही वोन जर वळण न जर लगाते जर विया तो काही कामी कामी छे। वा रे वा। आज हमार समाजेर छोरी एक पायलट छ, पायलट। हा। ये मांडवी तांडे। वा रे वा। याडी बापेरो वळण एक मेन वात छ। हाव नी। हा। वा रे वा। याडी बाप जरसेक जर हुके, हाव। तो बालबच्चा आयुष्य चुक गो, आयुष्य चुक। करण भजन काही केलो। काही? केलो याडी बापेना जवान पिढी नाई। केलो याडी बापेन जवान पिढी नाई। तम खोडी पाणी ती बाटी खाओ रा। खोडी पाणी ती बाटी खायरो जमानो ई छे। छे, छे। नी तो तम कियो महाराज खोडी पाणी ती बाटी खायर जमानो छ काई? हा, हा। खोडी पाणी ती बाटी खायर जमानो फुलसिंग नायकेर। हाव। एक सतार मनी क्या, अरे वा। एक दिलबी काढेवाळो मनी क्या। अरे वा। वो बेटान 12 वरस पण लक्ष दच। हा। लक्ष ही लक्ष्मण छ। वा, वा, वा। पण अन ओरो बेटा? ओरो बेटा। ए देशेर राजा बणाच। ये राजा बणाच। केरे कंथी? केरे कंथी? याडी, याडी बापे कंथी। हा, वा। याडी बापेर पुण्य, याडी बापेर पुण्य। ए। केरो याडी बापेना। नाम जर बदलायर विय नाम। हाव। स्वतःरो नाम जर बदलायर जर विय। आपणेच कन छ। बापे कन छ, बापे कन। वा रे वा। बापे कन आणि याडी कन। हाव। हा। वा, वा, वा। भीमा नायक। हा। माता धर्मणी। हाव। नाम बदलाय। नाम बदलाय। हा। वा रे वा। फुलसिंग नायक। हाव, याडी। हुनी याडी। हो, नाम बदलाय। नाम बदलाय। वा रे वा। आंगड्या फुलिया केते ते करन कच लोक। हा। अन वरे याडीन? हा। याडीरो इनाम आलं। हा। पण जे वेळेस नाईक साहेब हुयो। हुयो। वा रे वा। 12 वर्ष लक्षेर काढे, 12 वर्ष। हा। कतरा वर्ष? 12 वर्ष। 12 वर्ष लक्षेर काढे। वा रे वा। अन लक्षेर काढतानी जको ओन आंगेर वाटचाल वताय, वाटचाल। वताय। बस हमाई बी पहिला कंती। हा। तो 12वी लगन जर हम सच्चा प्रभु सामू लक्ष जर दिने, तो जरूर हा, बणच। औलाद शुद्ध बणच, शुद्ध। बणच। पण हमारो वेरोच कसो? हा। हम पहिला कंती तो सातवी लगत जवळ कन रकाड रे छा। वा रे वा। हा। गामेर माई। गामेर माई। बस नागदे रे छा, तालुका ठिकाणे। नागदे रे छा आदिलाबादे। वा रे वा। हानुच करतू करतू हमार भाई छोरा। हा। तांडे माई शिको। शिको। शिको, शिको न आठवा वर्ग कंती जको। हा, पेले ये my, मिलिटरी। पेले मिलिटरी माई आयो। आयो। अन आठवा कंती पुसद नाक दिने। नाक दिने। पुसद नाक दिने, आठवा कंती मॅट्रिके लगस। हाओ, मिलिटरी माय आयो। मिलिटरी माय आयो। अन 12वी वर्ग आवगो। 12वी वर्ष आवगो। अन छोरा है गई कीदो। मार भाई लक्ष दूर। वेगो। वेगो। वा रे वा। आब छोरार परीक्षा वेगी। हा। 12वी परीक्षा वेगी। वा रे वा। बापे खातरी। गोपाल महाराज मावड़तली श्रावण सुतारे 50 रुपये। गोपाल महाराज। गोपाल महाराज। मामड़पल्ली। मामड़पल्ली। ए हमारे श्रावण भाऊ सुतार वडगाव। हर एक समाज माई सहकार्य करत आपणेन। हा। आपण सेवा भायान कमी मानते यावती ज्यादा रामराव बापू आणि सेवा भायान मानच। वा रे वा। सेवा भाया आणि रामराव बापूरो फोटो घरे माई दररोज पूजा करच। हा। थोर संताच्या महिमा, आल्या बहुताच्या कामा। हा। वन कळगो। वा रे वा। तार नंगारा पर खारो छू। वा, वा। करतानी वन भुलो कोनी। हा। पच। हाव। 12वी वर्ष आवगो। आवगो। बापेन खुशी। करतानी मार छोरा मिलिटरी मा आवच। 51 रुपयारो पारितोषिक दिने। धन्यवाद। वा, वा। तो वन वाटो। हा। का आब मारो छोरा मिलिटरी माई आवच। आवच। परीक्षा वेगी। परीक्षा वेगी। छोरा घर आयो, राम राम बाप। मार बाप, मारो भाई जको, हा। मारो बेटा पास वेन आवच करतानी पेड़ार बॉक्स लामेलो। लामेलो। पेड़ारो बॉक्स लामेलो। लामेलो। छोरा चले आओ घर। छोरा चलो आवो उड़ी घर। वा रे वा। आवगो आंगणे। आवगो आंगणे माई। बापे सवाल पूछो। सवाल पूछो। बा। बा। म 12वी 99 टक्का जर लिदो तो तोन कसो वाटी कलागो? बेटा, हा। 99 टक्का जर लेलदो हे तो? हाव। तो म खुशीती पागलच वे जाय कलागो। करन म नापास वे नाही चुकला, तू पागल वे जाईस करन। काई करो तो अशी यावं लागे। म्हणजे एकच वर्ष कामेरो छ। हा। एक क्षण जर हुको, अरे वा। तो आयुष्य हा, नासाडी वे जाव। नासाडी वे जाव। वा, वा, वा। करन केच, हा। जे वा। बाप दारू पाडतो जरी विय गरीब परिस्थितीती, हा। मजुरी करतो विय, हो। ओरो बेटा जर पुलिस जर वेगो, ई तो भागेर बात छ। हा। मेहनत बी लागच हो। मेहनत बी लागच। वा रे वा। ओर आंगड्या पियेवाळेर छोरा किये। हा। परंतु जेरे नंतर लाग जाय, हा। ओरे नंतर हा। केर बाप? साहेबेर बाप। केर बाप? हाव। पुलिसेर बाप। वा रे वा। केर याडी? हाव, पुलिसेर याडी। केर भेन? हा, साहेबेर भेन। केर भोजाई? हाव, साहेबेर भोजाई। एकलेर नाम बदलेनी। हा, हा। हा, सात पिढीरो उद्धार आतच वच, इतेच कर, इतेच भर। भटकू नको जगभर रे। केलो याडी बापेन सात पिढीना। हा। शिक्षण एक वाक्य। वाघिणीचे दूध आहे। वा रे वा। केगे जुने लोक। केगे। ई कळगो जेनच मळगो भिया। वा, वा, वा। जेर छोरी हाव। शिक्षण शिक मेलीच। हाव। जकोण आजही बी देखा। देखा। हमार समाजेर छोरी हा। एक वनरक्षक। वा रे वा। शिक्षण शिकी शिकाई। कत कमी छ। हमार एक समाजेर छोरी हाव। मुंबईना डॉक्टर। डॉक्टर। वा रे वा। आत्र काढताळीन आत्र नाक देरीस माईन शिळ लाकरीच। वा रे वा। देखो शिक्षणे माई ताकद। वा, वा। हमार समाजेर छोरी। हाव। आज जकोण पोलिसे माई छ। पोलिसेम छ। आज हमार समाजेर छोरी कंडक्टर छ। हाव। पण केर पाई? वा रे वा, शिक्षणेर पाई। आणि जे हा। अभागी नसीबेर याडी बाप छ, हाव। जकोण बेटीन कोनी शिकाय, हा। जकोण बेटी आत्महत्या कर लेरीच। कर लेरीच। संसार कळरो कोनी। वा रे वा। संसार दुतु करन सदारा करन कच। तो मालक सदरे कोनी देरो। कोनी सदरे। हमार समोरी वात छ। वा, वा। कैक बेटी जकोण हा। आत्महत्या कर लिदीस। हा। स्वतः राखेल नाकताणी जकोण सळग गीस। वा रे वा। म्हणून संसारेती काही लेणो देणो छे, यात्री कोई कदर गीच। हा। पण शिक्षणेवाळ छोरीर बोलणो। वा रे वा। अन हाव। देखो नी। हा। हमार डोकरी आंगड्यार काळे माई की। काई? काई की? काई की? शिकच शिकावच। शिको राज घडावच कला राज। हा। वा रे वा, आवडाव शिक्षण ताकद छ। आणि शिके जकोण? हाव। शिके केरी? सात पोळी, घी पोळी। ठोकर खाती जाग लाग। कवडा शब्दच हमार समाज। वा रे वा वा। हा। हा। ये तो वरण लोक छ। हा। पण करण केर छ, हा। शिक्षणेती असो घीन पोळी मळच करण जुने लोक केन चले गे। वा, वा, वा। पण हम ध्यानेम कोनी लिदे, ध्यानेम कोनी लिदे। पण बेटीन बी बचावणो एक आपणो कर्तव्य छ, कर्तव्य। छ रे। मन गर्भेरे माई मत मारा ये सोचणा याडी। मन गर्भेरे माई मत मारा ये सोजणा याडी। मन जलमेरे अंग मत मारा ये सोजणा याडी। जलमेन लाई याडी। जलमेन लाई याडी जाणो उपकार। हा। जाणोच उपकार। जाणो। काम करीव जशी पाणीरी धार। वा रे वा। पच? वा भाई वा। रिसा गीतो लगाऊ लाडी गोडी ये सोजणे याडी। तोन मांगुनी बंगलान गाडी। पच? हा। तोन काई मांगुनी केलागो, फक्त मन जलमेन ला, जलमेन। ला रे। मत मारो दाम बाई, बेले बाई, बेले बाई। मत मारो तम बेटीन गर्भेमा। हा। कर कुळेरो उद्धार। ए कुळेरो उद्धार कर बेटी। हा। वा रे वा। एम तुकाराम महाराज को, कुळी कन्या पुत्र होची दे सात्विक। त्याचा हर एक वाटे देवा। हा। हाव। कुळेरो उद्धार जर करले जर विय। वा रे वा। तो हा। बेटीन बचाव। बेटी शाळा शिकाव। शाळा शिकाव। वा रे वा। बचाव। हा। ओ बेटी। वा, वा। आपणेन जको। हाव। मरस्तोर आसरो दच, आसरो। दच। अरे सुखे दुखे खबर लच, खबर। लच। कारण। वा। आवडा कोई मोटो। हा। ओंदरो विचार छ पण हम। वा रे। ध्यानेम लिदे कोनी, ध्यानेम कोनी। कोनी। मन पे अबे माई माता माता यशोदा। हमार, वा रे। हा, बेटी जको। हाव। हमारी भेन आज भी जरी आवगी। तो? तो आंगणो हारो भरो दिसावच। दिखाव, दिखाव। हारो भरो दिसावच। हा। पण वा भाई वा। प्रेम देणो लागच। देणो लागच। अन प्रेमेती रेणो लागच। रेणो लागच। दी दनेरो जन्म छ। वा रे वा। पुन्हा मळेनी। मळेनी। हा। अरे। वा। आज। हाव। देखानी। हा। 10 भेन र। वा रे वा। तरी हमारो भाई। भाई। 10 भेनरो भाई र कचू। भाई र। वा रे वा। ऐसे भाग्य लाभे कुणाला. ज्याचे संचित आहे त्याला. हा। हाव। कधी कधी एक एक भेन छेई। वा रे वा। पण ओ भेनेन हा वळकानी। कोण वळकानी? कतरा बदनसीब छा। हा। वा वा। पण हमेन। हाव। भेन म्हणजे केन कच। हा। ये भाईन कळो। ये भाईन कळो। 10 भेने ओने बी प्रेम दिनो। वा रे वा। प्रेम देतानी। हाव, आज वाट झेलली तो स्वर्गे। आज वाट झेलली तो। वा रे वा। ओन कळन र। हा। क? हाव। मनक्या मरेन आयच। वा, वा। मनक्या जायवाळोच। जायवाळोच। आगे चलत है गोली। पीछे होत है आवाज। हा। वा, वा, वा। अन आवाज मेलतानी। हाव। जाणो लागेच कला, जाणो। लागेच। अन जाये सारू। हा। कुछ करनी कुछ करामत, कुछ करम का भाग। वा, वा, वा। असो। वा भाई वा। भाग रकावणो लागेच। हा। पण हम हानू कत कर रे? हानू कोनी कर रे हम। कधी कधी देखाचा हम। हाव। भाई जर, वा, भेन जर भाई घर गी। हाव। तो। हा। भेन जर भाई जर घर गी। वा रे वा। तो हम ओर सारू लक्ष कोनी दे रे। हा। ए भिया। ए भिया। ई माडी। ई माडी। ई हवेली। ई हवेली। केर छ? केर छ? केरी छेनी। हा। ई बंगला। ई केरो छ? केरी छेई। पछ? हा। सोबत काई आयेवाळ छेई? वा, वा, वा। सोबत काई आयेवाळ छ? हा, काई आई नी। काई आयेवाळ छ? हा। पछ मनक्या? केर बंगला, केर माडी। हा। जागेर जाग, जागेर जाग पडी क लागो। केर बंगला, केर माडी। कई काळेर आंगळ हमारे डोकरा को। काई? घीयेन गोळ खेटो। अन पुनर्जन्म खूण दिटो क लागो। हम तो केरेचा, कोटी कोटी प्रार्थना कराचा भगवानेन। हा। एक वेळा राठोड परिवारे माई ओनला। हो तो वाट लगा। पण अंगणारो डोकरा खर वात किया, हमार खर वात किया आज गारेजे। हा। घीयेन गोळ खेटो। हा, पुनर्जन्म खूण दिटो क लागो। पुनर्जन्म खूण दिटो। हा। करण भजन करो छ। काय? केर आत्मा, केर पुरी। अन लार जर फरे, हो, तो आंगेर हाव हमेन दिसारीच। वा, वा, वा। मोठ। हा। वरल। आपण हित। परल। वा रे वा। करल। वा, वा। केर शरमारी भिया, केरी हवेली। ए केर सरा बेदावजी, केर सरा बोरी। माया मारो सवेरो, धरणा दिवाळी होतो। पछाई, हा। करताणी जको केर छ। वा, वा, वा। पुन्हा जीव होटो आयवाळ छेई। छेनी, छेनी। पछाई, हा। से मारो मारो कररे छा। वा, वा, वा। कशे सारू कररे छा? केर सारू? काहीतरी लार। हा, उरी चाय। उरी चाय। अरे वा। काहीतरी लार उरण। वा, वा। मेल जायच। जायच। हा, संत तो के, ज्याने साधिविल्या दोन्ही, त्याच्या एवढा भाग्यवान नाही कोणी लागो। पछाई, हा। ओर सारू करणी करण जायच। वा, वा। पछाई, हा। साधु संत कीधे चिंतन। ए ओरे नामेरो कीधे मंथन। ए साधु संत कीधे चिंतन। ओरे नामेरो कीधे मंथन। आता जीवने माया कोणी खातो, परण जीवन होतो। बस करण केच, हा। साधु संत कीधे चिंतन। अरे वा। हा। वा। ओरे नामेर कीधे मंथन। हा। मंथन म्हणजे काई? काई? संत जकोण काई कीधे? अरे वा। हा। मंथन कीधे, मंथन। मंथन कीधे नामेरो। नामेर मंथन कीधे। वा, वा, वा। चिंतन कीधे। हाव। चिंतन करतानी जकोण माहिती। हा, ओरिजिनल काई जको काई दे। ओरिजिनल काई जको काढे। वा, वा। आणि काढतानी, हा, पच वंदरो नाम हेगो संत उद्धार, उद्धार। हा, भरले अनंत भांडार। हा। पुरे आली अशी धन, माग त्याशी धन। आणि काशी काय उरे। वा रे वा, संतेकर ही ताकद छ। ही ताकद छ। वा, वा। कारण केच मनक्या तो एक दन आयोच। वा, वा, वा। एक दन जायोच। हाव। अरे। हा। एक दन जायच। वा रे वा। सुधो वागणो लागिये। हा। पछ? वा, वा, नी तो काई करू लागिये? आया वैसा जाएगा राजा रंक फकीर। हा। कितेक सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने हो जंजीर। पछ करण केच। हा। आछो वाग रे लोक तोनी आछो कियाई। अरे सारू समाज तार रोई जाय। पछ करण केच, हा। जंगलेमा वाघ रच वाघ मांसाहारी। कोईतरी मारेरी वोन किदे काई तयारी। अरे वा वा। हा? जंगले माई वाघ रच। हा। कवळाई प्रेमी जर बळद जर विय आपणो, वा रे वा। अन जर पकड जर लिदो जर विय, तो? स्वतः कन पिस्तूल जरी विय, तरी पण मारे ताकद छेनी। ताकद छ काई? का? का? वोन ओवडा संरक्षण छ। वोन ओवडा संरक्षण छ। वा रे वा। पछ? हा। वो क्षेत्रार जको हमारो नाईक साहेब वाघ वेनगो। वाघ वेनगो समाजेर माई। वाघ वेनगो, वाघ। गोरूरो विचार करेवाळो एक, हा, हितवान मनक्या वेनगो। अरे वा। करन, हा, आज लगस वोर नामेर, आज लगस वोर नामेर जको, हा, गणना वेनी, गणना। वेनी। आछो आगरे लोक दोनी आछो दिना। पछ, हा, करतानी जको, अरे वा। वाघे नाही वाघन जावा। हा। कोबल कागलारे पेट एक कोबल जन्मी। हाव। कागलार पेट कोबल जन्मच। हा, आपण कतरा सुंदर आवाज रचो। अरे वा वा। पीक पेरू। हा। पीक पेरू। हाव। पीक पेरू। ते मनक्यान जगाना कछु। अरे जगाना कछु। अरे वा। पछ, हा? एक मनक्यान एक पक्षी जगारो छ। अरे वा। तो? पण हा मनक्या वेन न जागते विया तो। हा। हमार माई जनावरेन काई फरक छ? पछ, हा, करन काई फरक छ? हा। अरे हम तो ये 60 वर्षे करेचा, 100 वर्षे करेचा। हा। पण मनक्यार खरे दी दन। हा। एक दन आयरो। एक दन जायरो। एक दन जायरो। अरे वा। मारी याडी भेन खूप सुंदर के मेले, घडी एक तारो न मारो मारी सोजळ। हा, घडी एक राजकुवारो। लार राजकुवारो जर मेलन जर जायर विय। वा, वा, वा। दी दनेरे जीवने सेती आचो रेणो राम। दी दनेरे जीवने भारी आचो रेणो र। मिठो बोल सेती सवांगो। सेती सवांगो। अरे वा। कचल पिचल फूट जा, फूट जा, जामो। कतल पितल फुट जाओ, फुट जाओ तांबो। अरे वा। मिठो बोल। जुने लोक केते ते, जत फुट वत डाग दच रांगो। मिठो बोल सेती सवांगो। जरसेक जर समाजेर भांडाई जरी फुटगो, हाव, अन वन गरम करतानी रांगो जर वन चिटका नाकेनी, तो? तो? दुसरी जागे परती भांडा फुट जाय। भांडा दुसरे वडीती फुट जाय। पण वो जागे परती, हा, कनाई लिकीज कोनी व। वोतेती कनाई लिकीज कोनी व। अरे वा।